अरे देखिला कि रात दिन बड़ा पढ़ाई में बिजी रहेला। हाँ अरे कुछ आवे लगी खाली बस पढ़ाई जाला। मतलब का तारा लगता हाँ बीए कैले है बीए। वो तो हम जानते बानी तू बीए कैले बड़ा। हाँ लेकिन हमरे मन में कुछ सवाल बा। का हो सुना हम पूछत तनी दिए कर जवाब तू सही सही दे ले बा तो हम मान जाई। बोला सुना कौन चीज होला देवरू हो काला। छुअल ना जाला खाली देखल जाला। बुझाइल अरे बुझाइल कौन भौजी चीज होला देवरू हो काला। छुअल ना जाला खाली देखल जाला। ए देवरू देता ये कर जब बाबा सवलवा पूछ तनी होना। सुना बोला अभी तहरा पते नहीं खे हाँ 12 पास करके अच्छा हाँ इंटर में एडमिशन करले भाई तारा पता बा कुछ? ना नहीं तो लगते बा तू कितना टैलेंट बड़ा। 12 पास करके इंटर में एडमिशन कर ले बड़ा बा। तब उहे तो तोहार बुद्धिया के तो था लगावल चाहत नहीं कि जेके पते नहीं के कि 12 पास करके फिर इंटर में पढ़ा तारा। अरे कैसे बोला तारू सुना परछाई होला हो फौजी हो काला। छुअला जाला खाली देखल जाला। सुनो बोला परछाई होला हो फौजी हो काला। छुअला जाला खाली देखल जाला। ए फौजी पूछलू जीवन सवाला जवाब सुनिए ले तू हो ना। अच्छा तो हमारा दूसर का सवाल सुना। बोला बुझ गई कि तू बहुते तेज बड़ा लेकिन अभी बड़ा सवाल बाकी बा हो। पूछा ना तो के कहते बानी कि 12 पास करके हम इंटर में भी एडमिशन करैली हां। ऐसे तो कहत नहीं सुना हाँ, बोला कौन चीज आदमी हो मोले पे करेला। बाकी हाजिर तेजी कोहरे में डरेला। कौन चीज आदमी हो मोले पे करेला। बाकी हो जिया तेजी कोहरे में डरेला। ए देवरू देता ही करू जब बाबा सवलवा पूछा तनी होना। सुना भौजी बोला देवर जी। ई कौन मार बहुत बड़ा सवाल हमसे पूछ रहलू। अच्छा माने बड़ सवाल ना बा। हंसी आवता हमरा। अच्छा सुना बोला अनजाने आदमी मोले पकड़ेला। बाकी जियते जी कोरे में डरेला। अनजाने आदमी मोले पकड़ेला। बाकी जियते जी कोरे में डरेला। ए भौजी पूछलू
देबा तो हम जान जाए कि तू बहुते टैलेंट बड़ा। हाँ बोला। सुना हाँ पूछतानी देवरू हो आखिरी सवाल हो, कौन चीज हरियर यूज कैला पे लाल हो। पूछतानी देवरू हो आखिरी सवाल हो, कौन चीज हरियर यूज कैला पे लाल हो। ए देवरू दे दाय अखरी जब बाबा सवलवा पूछतानी हो ना। अच्छा एगो बात बताओ। बोला। 2 सवाल पूछ लेलू ठीक। अब हम तो से एगो चीज मांगी देबू का? का बोला। अपन बहनिए से शादी करा दो। अब देखा तू ढेर मत बोला, पहले हमरे सवाल के जवाब दा। ठीक बा हमी हो जवाब दे, मगर शर्त बा हमारा। का कहते बोलो? नहीं शर्त तोहर हम ना माने बदे तैयार बनी हो। काहे तब? अरे एकरा बदला में औरो कुछ कहा, हमार बहनिया तो तोके तनको भावे ना देही। अच्छा ठीक है करो तो सुना। बोला। सुनाए भौजी जानी कोहरा बवाल हो। ए भौजी बोला। सुना हरियर मेहंदी यूज कैला पे लाल हो। हमके आयरू गैरू समझता रू। आय सुना सुनाए भौजी जानी कोहरा बवाल हो, हरियर मेहंदी यूज कैला पे लाल हो। ए भौजी पूछलू जेवन सवाला जब बाबा सुनिए ले तू हो ना। अरे देवर जी तू तो दिले जीत लेला हो, बहुते टैलेंट बड़ा। यही से लगने के बहनिया से बियाह करा था। अरे चुप रहा।